अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल चंडीगढ़ में छा थींदो तव्हांखे सॼी कहाणी ऐं अपडेट इन नंढड़ी वीडियो में ॾींदासीं। वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा। मुंहिंजे यूट्यूब चैनल ज़मीर जमाली खे लाज़मी सब्सक्राइब कंदा। सब्सक्राइब करण सां को आवाज़ जो बेल न निकिरंदो, काफ़ी असांजी हौसला अफ़ज़ाई थींदी ऐं दोस्तों तव्हांखे वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। दोस्तों तव्हांजो टाइम एतिरो वेस्ट कोन था करायूं, हलूं था पंहिंजी कहाणी जी तरफ़। दोस्तों कमदार रेत खे चवंदो त मूंखे वारो करे हाणे पुलिस खां बचायो, छो जो पुलिस मुंहिंजे पोयां हथ धोई पियो। रेत चवंदो त तूं अगरि अहिड़ो कमु न करी हा त पुलिस अॼु तुंहिंजे पोयां न पवे हा। तूं निवाल खे पंहिंजे ॻोठ न मारी हा त पुलिस अॼु तुंहिंजो पीछो न करे हा ऐं न ई निवाल तुंहिंजा नाला खणे हा। ऐं ॿिए पासे यूसुफ पंहिंजी घरवारी खे चवंदो त मां तोखे ॾिसी रहंदुसि ऐं मां तोखे हर हाल में तलाक ॾींदुसि। सुहिणी चवंदो त अबा तूं ईअं न कर, नूरी हिकु सम्झदार इंसान आहे, पाणे सम्झी वेंदो। ऐं यूसुफ चवंदो त नूरी खां पोइ इन कमदार जो वारो आहे, रुॻो मुंहिंजो टंग ठीकु थिए त पोइ मां इन कमदार खे ॾिसी रहंदुसि। रुॻो हिकु चकर मुंहिंजो टंग ठीकु थिए पोइ ॾिसजां त कमदार कीअं थो मूंखां लिके। ऐं ॿिए पासे दोस्तों साइण मेड़ू रोईंदी पिटींदी पोइ इहो चवंदी त मूंखां मुंहिंजो साहु हलियो वियो, जो जीअण जो हक़ सिर्फ़ु निवाल हो, उहो बि कमदार मूंखां खसे छॾियो। हाणे मां जीअं त सिर्फ़ु कंहिंजे लाइ जीअं, मुंहिंजो जीअण जो हक़ ज़बरदस्ती खसियो वियो। ऐं सुहिणी चवंदो त तूं रो न, साइण अगरि तूं रोईंदे त पोइ मुंहिंजो जी बि झूरी पवंदो, पोइ मां बि रोअण ते लॻी पवंदुसि। ऐं ॿिए पासे थोजरो सनम खे चवंदो त तूं रेस सरफराज़ सां हा कर, अगरि हू तोखे कमु बि चवे त तूं उन ते अॻियां हुकुम कर, छो जो रेस सरफराज़ हिकु शैतान माण्हू आहे। सनम चवंदो त मां इन शैतान खे ॾिसी रहंदुसि, जो हिन बेदर्दी सां निवाज़ खे क़तल कयईं। इन्हीअ खे ऐं कमदार खे मां हर हाल में गिरफ़्तार कंदुसि। सोजरो चवंदो त तूं इन रेस सां सीनो न अटका, छो जो हू ज़मींदार आहे ऐं असां ग़रीब, असां हुन सां सीनो नथा अटकाए सघूं। तो असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं के नई ईंदड़ वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख़्यालु रखंदा। खुदा हाफ़िज़।